रे आंबर दारून, मिठो दारून रे। आंबर दारून। आंबर दारून रे। आंबर दारून। ए। रे, ऐटो दारून। वा भाई वा। दारून रे, मिठो दारून। ए, पाची बाई किदे विचार। चले जा रे देवे कन। वा, वा, वा। मिठो दारून रे। आंबर दारून। आंबर दारून रे। मिठो दारून। आहो। देखो मार प्यारे भाइयो। वा, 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 वा। धर्मराजेन। हाव नी। धर्मराजेन, भीमेन धर्म के लागो। हा। धर्म, नारंदेर पत्र आय छ बापेन के लागो। हवे। हे जगेर के लागो लोक बकळ होत काई हेगो। हा, हा। यमपुरीर माई। हवे। पापी, कोई पुण्यवान। पुण्यवान, हवे। कोई आचे भला लोक शेजारे ते। हवे। अन जे जे कर्म जसो जसो छ, वसो फळ वरून मळरो। मळरो तो। जना ये पंडू राजान काई यम दाचणूक कोनी वेती। कोनी हेती। पण ये लोकुरो देखसो साईन। हा, दिटो। आपणे मुंडागत लोकुरो आपणे देखसो साईनी। हवे। वाईट। वाईट वेरो जो। वाईट हेरो वेला पडे जो सोसाईनी। हा। मना जना नारद स्वामीन के मेलो। वा, वा, वा। नारद हाई एक मार्ग तू जो। जो। पाच बेटा मार मूर्त लोकुम छ। छ, छ। वरून क। क। मार 99 वेदन वेगे छ। 99 मार वेदन वेगे छ, एक वेदन मारो शिल्लक रेगोस। हा। अन हाव वेदन पुरो करो। हा। हाव नारद आन धर्मेन के दिनो, पाची बाईन के दिनो। क्यो, क्यो? के दिनो जना। हावे। धर्म विचार किदो। हा। पाची बाई विचार किदे, आवडा काम आपणेती वेनी, आपण तो गरीब छा। हा, हा। आपणे कन काई बी छे। छे। आब केन काई केणो लागे? वा रे। मारो हरी रे। अरे बिना कोई छेनी ओ रे। मारो हरी रे। अरे बिना कोई छेनी ओ रे। ए, धर्म मेलो नी देख भीमेन। ए, हकाल। जन बेलाल मुरे हरी रे। बोल भाई बोल। मुरे हरी रे। कोई छेनी ओ रे। मुरे हरी रे। अरे बिना कोई छेनी ओ रे। भीम जारो मुरे हरी कन। बोल भाई बोल। धर्म बेलायो प्रभु तोन। वा भाई वा। बेला कोटी रे। अरे बिना कोई छेनी ओ रे। सण ज्ञानी रो। अरे बिना कोई छेनी ओ रे। हा, प्रभु। तारे बिना हमारो कोई वाली। अरे तारे बिना कोई हमारो रखवाली छेनी। तोन धर्म बलाय छ। अरे निंदेर माई जागृतेर माई तार ध्यान कराचा। आन धर्म बलायो। हा। देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तचारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा। पुण्याची गणना कोण करी? असुनी संसारी जीवगे करी। हा। वेदशास्त्री उभा पाया सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुना। हो। द्वारकेचा राणा पांडवा घरी। पाठी राखाचा विचार देवा। ए, हकाल। काटा भजनी दे करावो ना। ए बोल भाई बोल। बोलो, बोलो रा। तारे बिना कोई छेनी बोले रे। हरी तारे बिना कोई छेनी बोले रे। हा, प्रभु। हा। धर्मे कन आवगो। हा। कोण आवगो? कृष्ण भगवान। हा। आणि धर्म, अरे? काई काम छ? इदे के लागो, वेदन करेर छ। वेदन करेर बात खरी छ। हा। पण वेदन गणेती वेईनी। वेईनी। आपणे कन काई, तारे कन काई छेनी। छेनी। वेदन तो हेईनी। हा। पण वत काई होगो, नारद ये धर्म जाय बराबर, ये भीम जाय बराबर। हा। 22,000 राजा। राजा जरासंध कोंड मेलतो? मगध देश। बंदीखानेम नाक मेलतो, मगध देशेरो। हा। 22,000 राजा मगध देशेरो जरासंध, हा। वोनु संपत्ती खोस खोसन वोनुच बंदीखानेम नाक मेलो। हर हरान। वोनरू कन एक पत्र आयो तो कृष्ण भगवानेन, हा। कि प्रभु, हा। हमनेन ये 22,000 राजान बंदी माईती छडा। मुक्त कर। मुक्त कर करन। हा। अन वतरामा ई भीम बी चल्यो। हाव नी। अन वो धर्मन आतानी केन लगो धर्म। हा। ई के लागो, श्यामगुरी तारकन तो छेनी। छेनी। पण ई 22,000 राजा आंगड्या चढणो लागी। हा बा। अन पछ केला, तारी वेदनेन सुरुवात करणो लागी। वा, वा, वा। धन्य केणो रे धर्मराजेना। ए, हुई। हरी बोले लागो भगवान। बोल भाई बोल। ढूंढू तो, देखू तो, ये। हा, कर्मा बागी वेळ गमागी बापू। हा। देखू तो, देखेनी। ढूंढू तो, लाभेनी। लाभेनी। वा। बापेर कार्य करेर छ के लागो भगवान। हा। जना अशी वाते के बराबर। वा रे वा। कृष्ण भगवान, हा, हा। यो तारे शिवाय हमारो कोई वाली छेनी, तारे शिवाय के लागो काम होच। होच। करता जना कृष्ण भगवान एक। हा। आणि अर्जुन। अर्जुन आणि भीम। हा। तिन्ही जणा, तिन्ही जणा रे देख भळना। हा। चाले जा, जा रे रे बाबू। बोल। कर्मा बागी वेळ गमागी बाबू। हा। ढूंढू तो लाभेनी रे। वा भाई वा। देखू तो दिसेनी रे। ये। तिन्ही जणा रे देख भळना। वा। चले जा रे मगध देशेना। बोल भाई बोल। चले जा, जा रे रे बाबू। ढूंढू तो लाभेनी रे। देखू तो दिसेनी रे। हा। या। हाव। लेजी। ले रे जरा। लेनी वो। कोई तो काई हेनी। वो ना जायनी। तो खरे ना? आब के लागो। वा रे वा। यार वात काई छ? हा, हा। तीनी जणा चले गे। वा रे वा। अन जाताणी। हा। महाराज तीन जणा चले गे। कत गे? मगध देशेन चले गे। हा। अन मगध देशेर माई जाताणी। वा, वा। तीनी कशे रूप ले दे? बामणेरो। बामणे रूप लेताणी। हा। चले जावा, चले जा। जा रे जा। जोगी बनाने साधु मारे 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 जा रे जा। जोगी बनाना साधु मार जा रे जा। साधु बनाना संत मार जा रे जा। साधु बने रे संत मार जा रे जा। साधु बने रे संत मार जा रे जा। आहो। हाई सरळ सरळ पांडव प्रताप छ। हा। अन कत्ता कलपुत्र माई भेळे। हा। वो माई सात आठ एक फंटा मनी फेरता हो। तम काई जर खेळ काढे तो मारकन छऊ। हा। हा, वो खेळे म कोनी चालरो, सरळ सरळ एमा चालरो छु। का तो वाचे ऊंचाय छ महाराज। हा, सरळ सरळ छ। हा। वो कत्ता कलपुत्र माई खाले तो माई दुसरो खेळ निकळ। पण वो के दिनो छ की बाबा, मार उत्तम भ्या मार ऊपर जरसेक जबाबदारी सोप मेलोच, ओन जस बणजू बणे तार तू बणा। हा, करताणी महाराज, गोविंद महाराज, महाराज सांभळ। चले गे काय वत जाताणी। हा, हा। वत जाताणी बाजून बेस गे। हा। आणि माहिती कचरा कुंडी नाकेन आये तो, जरासंध। अबो तीन के लागो महाराज, रुपेम जामेले अबो, हा। बामणे रुपेर माई। अबो राम राम किदे कोनी काई नी वना। हा। राम राम किदे कोनी काई, माहिती मोटो राजा आयो। आयो। आणि भार बेस गे। हा। अबो राम राम किदे कोनी काई, जना वळखलो, राम राम तो करीन करीन के लागो। हा। मग के लागो, ये के लागो, काईतरी मांगेनच आयस। हा। अरे तमने काई मांगेन आयचो, दान धर्म जको मांगलो के लागो रे। मांगो, मांगो। राम राम करते करो नी, पण मांगलो के लागो तो। हा। ठीक छ, वतरा माई काई मांगे? हा। युद्ध मांगे। युद्ध दान मांगे। हा, मल्ल युद्ध। हा। हमने तार सोबत मल्ल युद्ध चाय, युद्ध चाय। चाहो। रामा रे राजा। जरासंधेन वात जना कळी। हा। जना जरासंध केलागो, ये साधु कोनी, ये बामण कोनी। ये बामण कोनी, ये केलागो। ये केलागो। पक्के वैरी छ। हा, जना वळख लिदो। हा। कृष्णा। हा, हा। तू बेकार छी रे केलागो। हाव नी। तू केला कपटी छी देवा। हावे। तू केलागो, जे राम राम किदो कोनी, हावे। तार पेटेम डाव हेतो। डाव हेतो केलागो। हनु केलागो। हा, हा। अभी उदर मेर तो वेळ छ, आपण केला वचन चलो गो, वात चली गीच। अरे वा। पेना लोक वचनेन मरते ते हो, लबाडी वातेन मरते ते। हावे। कारण सत्ययुगेरो पोरो होतो। अरे बाबा। अन अब भीमे सोबत मल्लयुद्ध सुरुवात हेगी, मल्लयुद्ध जय। वेगे। मल्लयुद्धेरी तयारी। चालेन लागी देगे भारी। बोल, बोल। वा, वा। जरासंध पापी देख। बोल, बोल, बोल। हमारे बाबू। जरासंध पापी बापू। हा, हा। 22,000 राजा कोंडो। वा, वा, वा। पापीन मारा रे बाबू। लढाई हमारे बाबू। महाराज बरोबर चालू? हा, अब करूचू नी, वोन मारे देणू लागी नी। कोनी, कोनी, मरण कोनी भिया। मरण कोनी। आंगड्या करे। आंगड्या, आंगड्या। करा ना। आंगड्या करे रो। जरासंध जन्म करो आंगड्या। हा, जन्म, जन्म। हा, मग कुमरिया, जन्म करा आंगडी। हा, अशा प्रकारे ती। वा, वा। जरासंधेर कहाणी केन वरता श्री कृष्ण भगवान धर्मराजान। हा। बापू केलागो, ऊ छ कुण? हा, आणि केरो छ। हाऊ छ केरो। हा, हा। हाऊ वोन पूछन लगे कुण? धर्म आणि भीम। वोन पूछन लगे हनु काई वात छे। वा, वा, वा। करताणी। हा। और जन्मेर कहाणी केन लगे, कहाणी तपस करा रे बाबू। तपस करने रा। तपस करा रे बाबू। तपस करा रे रा। ए जरासंधेरो रे बाबा। हाय। चालो जय जारो रे बाबू। चालो करा रे बाबू। वाह भाई वाह। करा रे रा। आहो। जरासंधेरो बाप, ओर नाम काई? भद्रस्थ राजा। हा? भद्रस्थ। भद्रस्थ राजा। हा। भद्रस्थ राजान गुणसुंदरी। अरे वा। आणि सुनक्षणा। सुनक्षणा। हा। दी राणी। दी राणी रे महाराज। आणि दोई राणी रेताणी पळपुत्र छेनी ना। वा, वा। हा। दी राणी नगरीमा। बोला। तपेन चालो रे बाबू। वा भाई वा। घरेर माई दी राणी, राजवाडेर माई। अरे संपत्ती काई कामेर छेनी मार। अतरी संपत्ती छे। काय करू ये धनेना। संतती छेनी ये उदरेना। बोला। राणी जय बोला रे। आहा। तपेन चालो रे बाबू। दोई राणी रेन केलागी। हा। महाराज। ये संपत्तीन काई करे छे, संतती छेनी। काई करा धनेन? काई करू ये राजवाडेन? दुःखी वेगो राजा मनेन। दोई राणी लेताणी। दोई राणी सोबत लेना। चालो जारो तप करेना। बोला। झाडी जंगले। बाबू। तपेना चालो रे बाबू। राजा तपेना। हा, गो। आणि झाडी जंगलेर माई फरेन लगो। आन फरेन लगो महाराज। फरता फरता झाडे हेटा देख बेसना। भगवानेरो ध्यान लगाना। तपेना बेटो रे। हनु सुनी। तपेना बेटो ने ना बेटा। ए वाहनेना चालो रे। वाह भाई वाह। हा, झाडी जंगलेम फरतो, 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 फररोस। फरतो, फरतो एक झाडे हेट चंड कौतुक ऋषी। चंड कौशिक ऋषी झाडे हेट बेटो। अन ई जगो वत गो। अन वत जाताणी ई बी बेसगो। दुःखी जनाच कळजास। पण दिन चेरा। ऊ साधू विचारो, का अतरा नाराज छी राजा? हनु करन वना चंड कौशिक ऋषी विचारन लगो। महाराज, संतती भरपूर छ। संपत्ती, संपत्ती। संतती छेनी। संपत्ती बक्कळ छ पण संतती छेनी। दी राणी छ। पण ई पेटेन काई छेनी। जेरे सारू कला को आयो छु। जना महान तपस्वी राजा। वतरार मा एक फळ पडो। संतर। हा। वतरार मा आंबार झाडे तो ऊपर। हा। झाडेरो मीठो फळ पडो। वा वा। हाय। ऋषी हाते मा झालो। बोला। राजान दिनो रे। बाबू। बेना बेटो तेरा। बेना बेटो रे बाबू। बेना बेटो तेरा। हा, हा, हो। वाह। फळ पडते बरोबर। हाव नी। हा। हा वा। बे ऊर येत नी, जे आता पांडव प्रतापे हनुच। पांडव प्रतापे हनुच। हा। जत्रा म वाच मेलो ओतरा केरो। हाव नी। ऋषीर हातेर माई फळ पडगो। ऋषी देना को। कोणी? दुसरो तो कोई कोण दिनो? दुसरो कोण? फळ कोण दिनो? मार दादा दिनो। ऋषी दिनो। हा। लेलदो। हा भाई। अन हाई ले जान केला तार राणीन देद। हा। आंबारो जा फळ लायो। दोही राणीन लाने दिनो। बोला। फळ जे दिनो रे बाबू। बेना बेटो तेरा। ना बेटो रे बाबू। हा भाई। बेना बेटो रे। राजान फळ मळते बराबर, हा। राणी लान दिनो, दी राणी हेती। हावे। दोई राणीन देते बराबर, हा। दोई राणी वन जको। आदो, आदो। आदो, आदो करता। दोई खालदी। हा। दने दने दी चाले दना। वा, वा। हो मीना हेगे भगवान। बोला, बोला। मालिए रे बाबू। बेना बेटो तेरा। बेना बेटो रे बाबू। बेना बेटो तेरा। हा, दने दने दनाब। हाव। बाई 9 मिना, 9 मिना 9 दन वेगे। 9 मिना, 9 दन भरागे। भरागे। अन आबोर भानगडी केत वेळ छेनी आपणे आंग गाठे फज्या। कोनी केवण लागत? शिष्यारी लागी। हा। काई आचो बला मांगी हे हो। हा। आपणी याडी मांगीच, आपण जना जन्मेचा का असे हिरा। हा। असे एक एक वाना वाना हिरा जात। हिरा कशाचा? एखादी गणेर हिराच काई हे। महाराज कत चुक्यान कत टिकावा, महाराज कत चुक्यान कत टिकावा। हा। कमी ना, असे हिरा तो मन दाडे, हा, दाडे मा, एके मिना 7, 8, 10 जाग हिरा असे मळच। मळच महाराज, मळच। कती न कती हिरा रचच। वा रे वा। महाराज। पण वोर माईती एक रतन जन्मावचो। हा। राम रतन धन पायो सजना। सेवा भाया जनमेन आयो रे। ना जना पायो सजना सेवा भाया जनमेन आयो रे। हा। राम रतन धन पायो सजन बाळा जलमेन। राम रतन धन पायो सजन। हाय। येन कच नर भजन। हा। हनु भजन लेवण लागच। बाई, बाई, के रे जमच काई? जमच काई महाराज? सुभाष, तोनच मालम, पामणेन म काई। काई जेले मेले में छूट नाच काई रे? काई थिन काई नको को? काई सुकर सुभाष। हा, हा। राम रतन धन पायो सजन जरा। आयो रे। ना पायो सजन जरा चंदा जरा आयो रे। 9 मिना 9 वेगे तना। ए बाबा, हा। मारू सूती व्याडी वेगी आना। बोल, बोल। काई बाळा अंतरी आयो सजन। आयो रे। राम रतन धन पायो सजन जरा। आयो रे। करताणी। हा। 9 मिना 9 दनेर बाद। बाद। बाई प्रसूती हुई। सुलक्षणी आणि गुणसुंदरी। प्रसूती हुई सुलक्षणी आणि गुणसुंदरी। पण एक महाराज, फळेर आदो आदो कोण हेतो भाग? हेतो, हेतो। आदे आदे बाळा जन्मे आते ती एक भाग एक गिरो, आणि एक गिरो एक भाग। हा। दोई बाळा पुरे जयाए। राजा राणीरो मन घबराए। बोल, बोल, बोल। ले जाताणी वोना फेकी आहे सदन। राम रतन धन पायो। ए साधु संतेरो आशीर्वाद। चालच आता हिमात। बोल, बोल, बोल। कुणा करिये येरी किंमत। सदन सेवा। आयो रे। कुणा करिये येरी किंमत। सदन। आयो रे। महाराज, 1.5 मिनिट आहे, दुचून जाओ। तम हमार परिचय मा आयो छो, तम हमार छो, तमारच हम छा। और काई विचार करायचे? फक्त रंग लुटेर दर्शको। हा। आणि ये पब्लिक आहे ना, का हाय हरो चष्मा घालेरो। झुकायर छ। हाय दकाळो कोनी, हा। जरा हरे वाने। हा। हनो हरो घालेरो। हा। हा, म्हणजे हमार सांग कुछ, हा। तम ओवडरी छो। हा। हमार सांग हुटे, हुटा आवस। घोड आवस। अब वो खाय को हरो। हा। अब हमार मळा गे परिसरेम तिथी मा पाणी न पडो तो चारो जा सुको। हा। पछ काई करचो घोडेवाळ, हा। प्युअर हरो चष्मा देखन आतो घोडेन अडका दस। हा। वो गदान बी अडका दस। हा। आणि वो हुटेन बी अडका दस, चारो फेकस सुको। हा। ओन हरो गार दका गप, गप, गप खावस। सुकोच खाजाच। हरो छ केन। हरो छ कर। हा। पण आपण हरो चष्मा घाल्या, पण आपण हिरा घणे बेकार बी नाही। ये हिरा आपणेपेक्षा हिराच। ये पिळे घालच ते। करताणी भजन काय घ्यायचा? हा। राम रतन धन पायो सदन जरा सदन मे आयो रे। राम रतन धन पायो सदन जरा सदन मे आयो रे। कारण वो बाई बापड़ी दी बाळ जन्मे वेगळे दोई दुडी फेकी आई। हावे। फेकी आई बकळ दाड हेगे। हा। पण जरा नामेर एक दासी येती। दासी, दासी। हाउ दासी गी। हा। दिटी काय तो बाळ दोई जीवते। रो रे रे। रो रे। हा। हा, आंगडा रोय। वो दोई बाळ एकडी एकडी पडे ते। हा। जना दोई टकडान जोडी। आन जोडते बराबर वो बाळ रोयेन लगो। हा। आन वो बाळ जाताणी गुणसुंदरी, हा, आणि सुलक्षणा, हा, दी राणी येती, वो दोई आदे आदे बाळ फेके येती, एक काई जन्मे करताणी, हा। पण जोडते बराबर रोय लागो, जना वोनू कन लाई, वोनू कन ज। बाळा नंगारी मलाई मारी बाई। बाळा नंगारी मलाई मारी बाई। बाई नगरी मलाई जरा बाई। हनो बाळा नगरी मलाई जरा बाई। बाळा नंगारी मलाई जरा बाई। बाळा नंगारी मलाई जरा बाई। हा। नगरी। जरा बाई लाई बाळ, अन गुण सुंदरी ओनरे हातेम झलाबर बाळा रोयेन लगो। बाई पाना कुण पराई जरा बाई, पाना कुण पराई जरा बाई। पाना कुण पराई जरा बाई, पाना कुण पराई जरा बाई। बाळा रोयेन लागो ए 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 जरा बाई। आहा हो। अशा प्रकारेती हा वय। बाळ रोयेन लागो। अरे वा। आणि पाना पराताणी बाळ मोठो गो मोठो जय। हाऊ जरासंध मोठो ए जरा बाई। हाऊ जरासंध मोठो ए जरा बाई। जरासंध मोठो ए जरा बाई। हनो, हनो, हनो। जरासंध मोठो ए जरा बाई। आहा हो। आब जरासंध मोठो हरोज महाराज। हा। आणि आब जरासंधेन मारेवाळ छ। करताणी। हा, नी। चांद लिया, चांद होत मोरा। चांद लिया, चांद होत मोरा। लिया, चांद होत मोरा। चांद लिया, चांद होत मोरा। लिया, नंगेरिया बेटीरा। बोल, बोल। चांद लिया, नंगेरिया बेटीरा। चांद लिया, नंगेरिया मोरा। वाह भाई वाह। चांद लिया, चांद मोरा। चांद लिया, नंगेरिया ढोलियरा। बोल, बोल। चांद लिया, नंगेरिया ढोलियरा। वाह भाई वाह। चांद लिया, बाबू छेनेरा। चांद लिया, नंगेरिया ढोलियरा। वाह भाई वाह। चांद लिया, चांद होत मोरा। चांद लिया, चांद होत मोरा। हनु, हनु। सेवालाल महाराज की, जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। चाल, गुलाब महाराज, गुलाब महाराज केवढ गो? आध्यात्मिक ल, न तर विष्णु पुराण ल, न तर ब्रह्मशास्त्र करला। तोन जमतो को ल, येनु छोड दो तू, तार तू ल। तोन तीन विषय माहित, कोणसा विषय आवजो कल? अब येनुर ये लेव करच, बादे। तू ओळखली जशी। चालतो तरच। हॅलो। बाप। गोविंद महाराज, गुलाब महाराज आणि कॅमेरा होतो। तरी पण आपण, गुलाब महाराज आणि कॅमेरा होतो ना। देव मोठो, संत मोठो। Hello, hello. काय छे नी? तुझे करोची, तू बरोबर करोची, पण मजे कॅमेराची हुई तर का? वर काय छे? बोला महाराज, बरोबर छ? बरोबर छ? हा। बरोबर छ? तीन जे वाते छ, दूध केन बी दकाणो। आणि वो तीन वाते केतोणी जारी छ, वो म्हणार महाराज, हा उत्तर देणो हाई चाल। हेलो।